कल्ह नौजवाननि में हार्ट अटैक जो रेशो छो वधी वियो आहे? इहो वाकई बि आहे फैक्ट या रिपोर्ट्स ईअं थी चवनि? दिल जी बीमारी नौजवान में वधी आहे। हार्ट अटैक ऐं हार्ट बर्न ॿिन्ही में फ़र्क़ु आहे? हार्ट अटैक जंहिंखे थींदो हुनखे ईअं लॻंदो त ॼण सीने ते को दबाव आहे। बर्न असां अक्सर तौर ते मादे जे सिम्पटम्स खे चवंदा आहियूं। स्मोकिंग, वेपिंग, शीशा या टोबैको, इन जो दिलि जे मर्ज़ ते कहिड़ो असरु पए थो? दिलि जी तकलीफ़ ते कहिड़ो असरु पए थो? साईं, इहे दिल जी बीमारी सां डायरेक्टली लिंक आहे। पंज हिकिड़ियूं जेके सिम्पटम उहे कहिड़ियूं आहिनि जो माण्हू सम्झे त यार न हे सूर जेको आहे उहो मादे जो न आहे, हार्ट अटैक आहे, मां डॉक्टर ॾे वञा या हॉस्पिटल वञा? सभ खां पहिरियों त तव्हां इहो ॾिसो त तव्हांखे दिल जी बीमारी थियण जा रिस्क फैक्टर आहिनि या न आहिनि। पाकिस्तान में कहिड़ा कार्डियोलॉजिस्ट बहितर आहिनि ऐं बल्कि कहिड़नि शहरनि में वधीक सुठा डॉक्टर आहिनि? हर शहर में कार्डियोलॉजी जा सेटअप मौजूदु आहिनि। लाइफ स्टाइल तब्दील थियण सां बि तालुक दिलि जे मर्ज़नि जो? 4-4, 5-5 दुकान फास्ट फूड जा लॻा पिया आहिनि। अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼोकी पॉडकास्ट सां गॾु हाज़िर आहियूं। अॼोकी पॉडकास्ट में दिलि जे मर्ज़नि जा माहिर डॉक्टर फयाज़ मुश्तबा साहब असांजा महिमान आहिनि। पाण एसोसिएट प्रोफेसर आहिनि ऐं लाड़काणे में जेका SICVD जो सेंटर आहे उन जा सरबराह आहिनि। डॉक्टर साहब, असांजे पॉडकास्ट में वेलकम। थैंक यू साईं, वॾी महिरबानी। डॉक्टर साहब, दिलि जे मरीज़नि बाबति, दिलि जा मर्ज़ सिंध में वञंदा वधंदा, उन बाबति त ॻाल्हायूं था। तव्हां इहो ॿुधायो त इन तरफ़ तव्हांजो एक्सपर्टाइज़ FCPS करण जो कीअं शौक़ु थियो? तव्हांजो पंहिंजो शौक़ु हुयो या इतफ़ाक़नि तव्हांखे सीट ते मिली वई? न बिल्कुलु, तव्हांजो इहो पर्टिनेंट क्वेश्चन आहे। इन हिसाब सां त जंहिं वक़्त में मां स्पेशलाइज़ेशन करे दिलि जी बीमारियुनि ॾे आयुसि तॾहिं दिलि जो जेको इम्तिहान आहे पास करणु तमामु ॾुखियो हूंदो ऐं तमामु घटि दिलि जा FCPS मौजूदु हुया। FCPS खे डॉक्टर लाइ हिकु तरह जो CS बि चवंदा आहिनि, त इन जो बिल्कुलु FCPS में हिकिड़ो त ट्रेनिंग टफ आहे ऐं एग्ज़ाम पास करणु जेको आहे सो तमामु मुश्किल आहे। त वाक़ई मुंहिंजे नज़र में त CS सां अञा आसान आहे, FCPS जेको वारो आहे सो अञा मुश्किल आहे। इन लाइ जेतिरो पढ़णो थो पए ऐं जेतिरी ट्रेनिंग टफ आहे उनजी। त इट वाज़ बाय चॉइस? न बिल्कुलु मुंहिंजी इहा चॉइस ई हुई। मां जॾहिं MBBS में आयोसि डॉक्टरी कयां पियो त पहिरें साल खां ई मुंहिंजे ज़हन में इहो हो त जेकॾहिं मूंखे कोई स्पेशलाइज़ेशन करणी आहे त दिलि जे बीमारियुनि में करणी आहे। हिकिड़ो दिलि जे बीमारियुनि जो हिकिड़ो जेको एमरजेंसी वारी मैनेजमेंट वारी जेका सिचुएशन हूंदी आहे न, इहा ॼण मूंखे हूंदो हो त ॼण उहो डॉक्टर हर वक़्तु एमरजेंसी सिचुएशन खे मैनेज थो करे। हिकु शइ इहा। ॿियो इहा शइ इहा त रिज़ल्ट्स तव्हांखे ॼण फौरी पिया मिलनि। ज़िंदगी ऐं मौत जी कश्मकश में मरीज़ अचनि था, तव्हां इलाजु कयो, उहे फौरी ठीकु थी वञनि। त इहा शइ जेका आहे सा मेडिकल जे ॿियनि स्पेशलिस्ट में बि त हूंदी, पर कार्डियोलॉजी में ॼण इहा तव्हां रोज़ था पिया ॾिसो त अहिड़ा मरीज़ अचनि था पिया ज़िंदगी ऐं मौत जे विच में। तव्हांजी कंहिं थोरी कोशिशि जे करे उन्हनि जो को फ़ाइदो थी वञे, उनखे हयाती मिली वञे, त उहा जेका फीलिंग आहे उन जे करे मुंहिंजी चॉइस हुई त कार्डियोलॉजी खे ई मां ऑप्ट कयां। पाकिस्तान में कहिड़ा कार्डियोलॉजिस्ट बहितर आहिनि ऐं बल्कि कहिड़नि शहरनि में वधीक सुठा डॉक्टर आहिनि? हाणे कार्डियोलॉजी जूं फैसिलिटीज़ बि तमामु बहितर थी वियूं आहिनि। हर शहर में कार्डियोलॉजी जा सेटअप मौजूदु आहिनि। ऐं पहिरियों असां वटि छा हूंदो हो त जीअं ॿियनि स्पेशलिटीज़ जे लाइ त दिलि जी हिकिड़ो इहा आहे त उन जे लाइ मशीन ऐं एक्सपर्टीज़ हिकिड़ो सेटअप लॻाइणु, हॉस्पिटल इस्टेब्लिश करणु हिकिड़ो तमामु डिफ़िकल्ट वर्क हो। त सिर्फ़ु सिंध में NICVD हूंदी जेका असांजे माण्हुनि जे लाइ हूंदी त बाबा जेको दिलि जो मसइलो थिए ओॾे हलिया वञो। पर हाणे हिन वक़्तु SICVD जे अचण सां उहे ई बहितरीनु सेटअप ऐं उहे ई डॉक्टर तव्हांखे सिंध जे हर वॾे शहर में आसानी सां मुयसरु थी वेंदा। SICVD जी कारकर्दगी त अचूं था। डॉक्टर साहिबु, इहो ॿुधाईंदव त अॼुकल्ह नौजवाननि में हार्ट अटैक जो रेशो छो वधी वियो आहे? इहो वाकई बि आहे फैक्ट या रिपोर्ट्स ईअं थी चवनि? ॾिसो, इन अक्सर जॾहिं वेंदा आहियूं त हिकिड़ो इहो सुवाल त हिकिड़ो आम तौर ते ईंदो आहे त नौजवाननि में दिलि जी बीमारी छो वधी वई आहे। हाणे इन सवाल खे मां थोरो ॿिनि हिसनि सां ॾिसंदुसि। हिकिड़ो त इहो त बिल्कुलु फैक्ट आहे त बीमारी, दिलि जी बीमारी नौजवान में वधी आहे। पर हिकिड़ी ॿी बि शइ आहे त अॻु में असां ॿुधंदा हुआसीं, असां ई पंहिंजे अज़ीज़नि मूं कंहिंखां पुछंदा हुआसीं त फलाणो जेको मामो हुयो इन उमिरि में छो गुज़ारे वियो, चवंदा हुआ का ख़बर न आहे, अलाए छा थियो। वरी कंहिं ॿिए जे लाइ पुछंदा हुआसीं असां पंहिंजे वॾनि खां त बाबा इन खे छा थियो, जी का ख़बर न आहे। पर अॼुकल्ह जीअं त तशख़ीस जल्दी थी वञे, ख़बर पए थी त जेकॾहिं को मौत वाक़िअ थिए थो या अहिड़ी क़िस्म जी त उनजी वजह छा आहे। त हिकिड़ो इहो फैक्टर आहे त अॻु में बीमारी जेको केरु ईअं गुज़ारे वेंदो ख़बर कोन हूंदी। हाणे ख़बर पवे थी। चओ था त अॻु में बि जेको आहे रेशो साॻियो ई हुयो? न,
हिकिड़ो फैक्टर इहो आहे त वधीक माण्हुनि खे अवेयरनेस थी आहे, उनजे करे ख़बर पवे थी त हिनखे दिलि जी बीमारी हो। ॿियो जेको फैक्टर आहे बिल्कुलु उन में चेंजिंग आहे। हाणे मां मिसाल ॾींदुसि त अॻे में मां ॻोठु वेंदो हुउसि, असां वेंदा हुआसीं त शाम जो हुते थींदी कचहरी, सभु कचहरी ते विहंदा, उते कचहरी छोकिरा ऐं ॾींहं जो। हाणे वञी तव्हां ॻोठनि में ॾिसो त का कचहरी थिए थी, हर कंहिं वटि मोबाइल आहे ऐं उहो वेठो आहे। अॻ में हारी नारी जेके वेंदा हुआ उहे ॿनिनि ते डांदनि सां कमु कंदा हुआ, महिनत कंदा। हाणे जेको आहे सो सट कुट थींदी, इहो त मूंखे बि यादि आहे जो हाणे उन जे लाइ बि मशीनूं अची वियूं आहिनि। फिज़िकल वर्क तमामु घटिजी वियो आहे। ॻोठनि में तव्हां अॻ में वेंदा हुआ त हर कंहिं वटि पंहिंजो खीरु हूंदो, पंहिंजो मखणु हूंदो, पंहिंजूं शयूं। हाणे जेको आहे सो उहो सभु शहरनि ॾे था मोकिले छॾनि ऐं पाण वटि आर्टिफिशियल आहे। शहरनि जो त हिसाबु उहो ई आहे। हे सिर्फ़ु मां ॻोठनि जो थो ॿुधायां त असांजी जेको आहे सो रहणी करणी या लाइफ स्टाइल कीअं तब्दील थी आहे। लाइफ स्टाइल तब्दील थियण सां बि दिलि जो तालुक, दिलि जे मर्ज़नि जो। बिल्कुलु साईं। हाणे लाड़काणे जी मिसाल वठो, अॼु खां 5 साल अॻ में फास्ट फूड जो हिते मूंखे नथो लॻे त को दुकानु हुयो या का हुई। कबाब ई हूंदो, हिकिड़ो उहो हूंदो जेको ढाबो हूंदो, जेको बंदि कबाब जेको हूंदो उहो खाइबो। अॼु तव्हां वञी ॾिसो, हर जेको आहे हुन ते मशहूरु ते 4-4, 5-5 दुकान फास्ट फूड जा लॻा पिया आहिनि, उते आहिनि। त हाणे दिलि जी बीमारियुनि जा रिस्क फैक्टर छा आहिनि? दिलि जी बीमारियुनि जा 2 वॾा रिस्क फैक्टर आहिनि। हिकिड़ो आहे त सेडेंटरी लाइफ स्टाइल, यानी कि तव्हांजी महिनत मुशक़त घटि करणु ऐं तव्हांजी लाइफ स्टाइल जेका आहे सो हुन में वॉक हलण वारो कमु ख़तमु थी वियो आहे। ॿियो आहे असांजी खाध खुराक। त हाणे असांजी खाध खुराक जेका आहे सा उहा कोलेस्ट्रोल बेस्ड ऐं शुगर बेस्ड शिफ्ट थी वई आहे। रिफाइंड शुगर अची वई आहे ऐं कोलेस्ट्रोल अची वियो आहे। त इहे ॿई जेके वॾा फैक्टर आहिनि ऐं इहे ॿई वॾा फैक्टर अनफॉर्चुनेटली नौजवाननि में तमामु घणा कॉमन आहिनि। नौजवान वेहनि था, इन सां बि थिए थो स्लीपिंग हैबिट्स जेके चेंज थियूं आहिनि। ॾिसो, हिकिड़ो कुदरत जो निज़ाम आहे, हिकिड़ो नेचुरल निज़ाम आहे। उन जा बेनिफिट्स अॼु साइंसदाननि खे ख़बर हुजे या न हुजे, उन जा बेनिफिट्स मौजूदु आहिनि। राति आहे सुम्हण जे लाइ, ॾींहुं आहे कमकार करण जे लाइ। अॼुकल्ह नौजवान त उन्हनि खे उबतो करे छॾियो आहे, ॾींहं जो सुम्हनि था। त ज़रूरु जेके राति जेका आहे सा जाॻंदा त खाईंदा न, उन खाइण खां पोइ राति जो फुटबॉल त कोन खेॾणु वेंदा, ज़रूरु वरी सुम्ही पवंदा। हाणे मानी खाइण खां पोइ फौरी तौर ते तव्हां जेकॾहिं सुम्हो था त उहा मानी काॾे वेंदी? उहा तव्हांजे एक्सेस डाइट आहे। उनखे उहो तव्हां जेके कैलरीज़ तव्हां मानीअ ते वरिता आहिनि उहे त बर्न थियनि ई कोन था। ऐं ॿी ॻाल्हि त राति जो जेकॾहिं तव्हांजी अमड़ तव्हांखे छा बि हीअ मानी पचाए ॾींदी, का हेल्थ ॾींदी? ज़रूरु तव्हां ॿाहिरों का डिलीवरी घुराईंदो जेका फुल ऑफ कोलेस्ट्रोल आहे। कोलेस्ट्रॉल जी तव्हां ॻाल्हि कई त कोलेस्ट्रॉल इज़ द कोलेस्ट्रॉल ऑलवेज बैड? कोलेस्ट्रॉल सदाईं ख़राबु हूंदो आहे, हार्मफुल हूंदो आहे? ॾिसो, कोलेस्ट्रोल जेसि ताईं आहे, कुझु शयूं मां सम्झी वियुसि तव्हां जेको सुवालु कयो आहे त कॾहिं कॾहिं इहो वाक़ई मीडिया में अचे थो त कुझु कोलेस्ट्रोल बहितर बि आहे। हाणे जेको कोलेस्ट्रोल असांजे जिस्म जो हिकिड़ो ज़रूरी हिसो ज़रूरु आहे। हाणे असांजा जेके सेल्स आहिनि उन में बि कोलेस्ट्रोल आहे। असांजा कुझु हार्मोन्स आहिनि जेके बॉडी जे लाइ ज़रूरी आहिनि, उन में बि कोलेस्ट्रोल आहे। जी, उहे छा हिकु जो असांजे जेके सेल्स आहिनि उन्हनि जो हिकिड़ो इम्पॉर्टेंट पार्ट सेल मेम्ब्रेन जो कोलेस्ट्रोल जो ठहियलु आहे। असांजा हार्मोन्स, विटामिन डी, ॿिया हार्मोन्स, उन जो बि हिकिड़ो इम्पॉर्टेंट पार्ट जेको आहे सो कोलेस्ट्रोल जो आहे। त कोलेस्ट्रोल असांखे आहे, पर उहो कोलेस्ट्रोल असांजो जहिड़ो या लिवर हूअं ई ठाहे थो पियो। एक्सेस कोलेस्ट्रोल वठण जी का ज़रूरत कान्हे का। छा आहे असांजी बॉडी खे जंहिं शइ जी माना बिल्डिंग ब्लॉक्स जी जंहिंजी ज़रूरत आहे उहा असांजी बॉडी पाण ई ठाहे। एक्सेस कोलेस्ट्रोल नाहे वठिणो। एक्सेस कोलेस्ट्रोल जेको आहे सो छा कंदो, तव्हांजो यूज़ कोन थींदो, ज़रूरु तव्हांजे बॉडी में वञी जमो ई थींदो। ॿियो आउं पुछंदुसि कॉमन हिकिड़ो क्वेश्चन, स्मोकिंग, वेपिंग, शीशा या टोबैको, इन जो दिलि जे मर्ज़ ते कहिड़ो असरु पए थो? दिलि जी तकलीफ़ ते कहिड़ो असरु पए थो? साईं, इहे दिलि जी बीमारी सां डायरेक्टली लिंक आहे। सिगरेट नोशी जेका आहे सा जेतिरी फेफड़नि जे लाइ नुक़सानदेह आहे ओतिरी दिलि जी बीमारियूं कराए थी पई। सिगरेट जो जेको धुओं आहे न उहो फेफड़नि में त वञे थो, पर इहो एब्ज़ॉर्ब थी करे असांजे रत में थो वञे। रत में वञी दिलि जे शरियाननि में वञी उहो छा कराईंदो, उहो हुनजी इन्फ्लामेशन सोजन कराईंदो। त साॻियूं ई दिलि जी बीमारियूं जेके कोलेस्ट्रोल वधण जे करे थींदियूं, साॻियूं ई सिगरेट नोशी जे मरीज़नि में थियनि। शीशा या इलेक्ट्रिक सिगरेट जेको आहे, शीशो, वेपिंग, इलेक्ट्रॉनिक सिगरेट, इहे बि बराबरि आहिनि। हर सिगरेट में निकोटीन या इन्हनि एक्सेस जो मक़दारु पंहिंजो आहे, पर इहे बि हार्मफुल आहिनि। इहा सिर्फ़ु माना ज़बानी कलामी ॻाल्हि न आहे, इन ते काफ़ी रिसर्च थियल आहे। हुननि उन्हनि जो कंटेंट्स खे कढियो आहे ऐं इहे बि इक्वली हार्मफुल आहिनि। हिते तव्हां जिन सवाल ते मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि कंदो आहियां जेका अक्सर असां हो था कयूं, त न सिर्फ़ु एक्टिव स्मोकिंग, पर ॿियो हिकिड़ो लफ़्ज़ आहे पैसिव स्मोकिंग।
व्हाट्स पैसिव स्मोकिंग इहो आहे त हाणे तव्हां त सिगरेट नथा पियो पर मूंखे सिगरेट पीअण जी आदत आहे, दोस्ती आहे, वेठा आहियूं, मां वेठो त सिगरेट पीआं त जेको नुक़सानु मूंखे थींदो त उन जो 25% नुक़सानु तव्हांखे बि थींदो। छाहे करे जो तव्हां साहु त खणो था, सिगरेट त वञे थो पियो, तव्हां किथे बस में वेठा आहियो, हिकिड़ो ॼणो हमरा सिगरेट पीए थो, ॿियनि खे बि ॼणो उहा बीमारी ॾिए थो पियो। त असांजे माहौल में तॾहिं ते को कंट्रोल ई कोन्हे को, बस में वेठा हूंदो, कंहिं सिगरेट कंहिं होटल में वेठा आहियो, कंहिं सिगरेट पीए थो पियो। त पैसिव स्मोकिंग बि इक्वली नुक़सानदेह आहे जेतिरी एक्टिव स्मोकिंग आहे। माण्हू जेके सिगरेट जा आदी आहिनि उहे चवनि था त डॉक्टर पाण पीअनि था, मरीज़नि खे मना था कनि। सही। इन ते लाइटर नोट ते त ईअं उहो चवंदा न त मौलवी जेको चए थो उहो ॿुधो, जेको करे थो उहो न ॿुधो। अच्छा, एस्पिरिन या डिस्पिरिन जे बारे में जेको चवनि था त इहे वठणु घुरिजे, त हर 40 सालनि खां पोइ जेको हर माण्हू आहे, छा उनखे वाक़ई वठणु घुरिजे? न, इहा बि हिकिड़ी जेके मिथ आहे, जेके मिसकनसेप्शन्स आहिनि, उन में हिकिड़ो इहो बि आहे। एस्पिरिन जा जिते फ़ाइदा आहिनि उते हुनजो नुक़सान बि आहे। उहो मादे में वञी गैस्ट्राइटिस थी कराए, मादे खे नुक़सानु थी करे, त जिते हुनजा फ़ाइदा आहिनि। ऐं ॿियो हुनजो जो तव्हां ॿुधायो, घणा माण्हू पतो खाईंदा आहिनि ऐं बिलट जेको आहे न उहा थिकनेस उहो थो क्या हिते पंहिंजो कॉन्सेप्ट आहे। असां वटि त हिते तव्हांजो माना मशवरो जेको आहे सो मुफ़्त में त ऑलवेज़ अवेलेबल आहे। केरु कंहिंखे चवंदो मूंखे हे मसइलो आहे, हो चवंदुसि बाबा एस्पिरिन मूंखे डॉक्टर ॾिनी, तूं खा। उहो सभिनी खे सॼे ॻोठ खे वेठो एस्पिरिन खाराईंदो, हुनखे पुछिजेसि त तोखे डॉक्टर पंहिंजे अलॻि मर्ज़ जे लाइ ॾिनी हूंदी, तूं सॼे ॻोठ खे तजवीज़ करे छॾी आहे। ईअं जीअं असां वटि माण्हू पेनाडाल ऐं ॿियूं जेके टेबलेट आम आहिनि उहे खाईंदा आहिनि, उहे खाइनि था। कुझु बाबति न, एस्पिरिन जा जिते फ़ाइदा आहिनि उते नुक़सान बि आहिनि। बहितरु इहो आहे पंहिंजे डॉक्टर खे ॾेखारियो। जेकॾहिं डॉक्टर तव्हांखे एस्पिरिन तजवीज़ करे थो, खाओ, पाण का बि दवा न खाओ। हार्ट अटैक ऐं हार्ट बर्न ॿिन्ही में फ़र्क़ु आहे? बिल्कुलु फ़र्क़ु आहे। असांजा हिते जेके मरीज़ हार्ट अटैक सां अचनि था पिया ऐं उन्हनि खां पुछूं था पिया त लेट सां छो आया आहियो, छा करे हार्ट अटैक जो मरीज़ जेतिरो जल्दी ईंदो ओतिरो वधीक फ़ाइदो थींदो, जेतिरो जल्दी थींदो। उन्हनि जो हिकिड़ो ई जवाबु हूंदो आहे त असां सम्झोसीं त इहो मादे जो सूरु आहे ऐं असां पंहिंजा टोटका आज़मायासीं। त इहे माण्हू चवंदा आहिनि, काफ़ी माण्हू चवंदा आहिनि। छा करे जो हार्ट अटैक जी अलामत हाणे किताबनि में या तव्हां डॉक्टरनि खां त ॿुधो हूंदो त चवंदा आहिनि सूरु, पर अक्सर तौर ते उहो सूरु न हूंदो आहे, उहा हिकिड़ी बेचैनी जी कैफ़ियत हूंदी आहे। हार्ट अटैक जंहिंखे थींदो हुनखे ईअं लॻंदो त ॼण सीने ते को दबाव आहे, ॼण माना बेचैनी आहे का, हुनखे सूर जी शिकायत न थींदी आहे। त अक्सर मिसकनसेप्शन इहा हूंदी आहे त माण्हू चवंदो आहे जॾहिं मूंखे सूरु थींदो त माना मूंखे हार्ट अटैक आहे। हे जेको सीने ते दबाव आहे या जेको सीने में बेचैनी आहे, इहा मादे जे करे हूंदी। चाहे जो असां मादे खे चवंदा आहियूं त हर बीमारी मादे मां पैदा थींदी आहे, त मादे खे त इन खे डिफ्रेंशिएट करणु ज़रूरी आहे। हार्ट बर्न असां अक्सर तौर ते मादे जे सिम्पटम्स खे चवंदा आहियूं। हार्ट बर्न उहा आहे त जंहिंखे मादे जे करे, तेज़ाबियत जे करे, जेका जंहिंखे सोली सिंधीअ में अंगारी लफ़्ज़ चवंदा आहियूं असां, अंगारी थींदी आहे मादे जे करे। जॾहिं त हार्ट अटैक जेको आहे उहो वरी बि अलॻि शइ आहे। हार्ट अटैक हाणे 5 हिकिड़ियूं जेके सिम्पटम आम सोली सिंधीअ में चऊं अलामतूं, उहे कहिड़ियूं आहिनि जो माण्हू सम्झे त यार न हे सूरु जेको आहे उहो मादे जो न आहे, हार्ट अटैक आहे, मां डॉक्टर ॾे वञा या हॉस्पिटल वञा? तमामु बहितरीनु तव्हां ॻाल्हि कई आहे। त इहो सम्झणु इंतिहाई ज़रूरी आहे। छा करे जो असांजो टाइम बची वेंदो, जेकॾहिं टाइम घणो थियो त हार्ट अटैक जो इलाजु नथो त पोइ कॉम्प्लिकेशन्स वधी वेंदियूं आहिनि। सभ खां पहिरियों त तव्हां इहो ॾिसो त तव्हांखे दिलि जी बीमारी थियण जा रिस्क फैक्टर आहिनि या न आहिनि। उहो मरीज़ जंहिंखे ऑलरेडी शुगर आहे, उहो मरीज़ जेको सिगरेट पीए थो पियो, उहो मरीज़ जंहिंजो वज़न वधियलु आहे, उहो मरीज़ जंहिंखे छा जो ख़ानदान में दिलि जी बीमारी आहे, उनखे जेकॾहिं अहिड़े क़िस्म जी तकलीफ़ थिएसि त रिस्क न खणे, फौरी डॉक्टर ॾे हलियो अचे। पंहिंजो उन ते न चवे त मूंखे इहा जेका बेचैनी आहे या मादे जे करे, उहो त को रिस्क न खणे, फौरी डॉक्टर डिसाइड कंदा। उहो डॉक्टर खे वञे, डॉक्टर पाण डिसाइड कंदो जेको कुझु न आहे त अलाह ख़ैर कयो आहे, हलियो वञे घर। हिकिड़ो त इहो आहे रिस्क फैक्टर ॾिसणु घुरिजे, जंहिंखे रिस्क फैक्टर उहो। ॿियो इहो आहे त जेकॾहिं उहा तकलीफ़ बेचैनी जेका तव्हांजी आहे उहा रहे थी पई, उहा जेकॾहिं तव्हांजे खॿे पासे ॾे ते बि वञे थी पई, उहा जेकॾहिं हिते मथे कंध ते बि अचे थी पई, ऐं उहा अहिड़ी आहे जेका आम जा मादे जो इलाजु वठो था उन सां रिलीव नथी थिए, त घणो वेट न कयो, फौरी तौर ते डॉक्टर ॾे हलिया वञो। ऐं जेकॾहिं उन तकलीफ़ सां गॾु तव्हांखे ईअं बि लॻे त बेहोशी थी वञे, या कंहिं मरीज़ खे चकर था अचनि, या साहु मुंझे थो पियो, तॾहिं बि तव्हां इंतज़ारु न कयो, उहा आम मादे जी तकलीफ़ न आहे, पोइ बि डॉक्टर ॾे हलिया वञो था। ओके, ॿाहिराड़ीअ जो माण्हू जेसि ताईं अस्पताल पहुचे, इब्तिदाई तौर ते का शइ
को टिकी या को ॾस एहतियात करे त बाबा हाणे ही मूंखे दिलि ते पंप करिणो आहे, घणा माण्हू दिलि खे ज़ोर बि ॾींदा आहिनि, त ईअं करणु घुरिजे। ऐं हार्ट अटैक जो सभ खां जेको वॾो नुक़सानु इहो आहे न, असां ॿुधो हूंदोसीं त बाबा वेठो हुयो सोफ़े ते, असां रुॻो आयासीं त उते ई गुज़ारे वियो। हार्ट अटैक जो सभ खां जेको वॾो जेका कॉम्प्लिकेशन आहे न, एरिथमियाज़ आहिनि। एरिथमियाज़ चाहे त दिलि जी धड़कन जेका आहे सा अॻिते पोइते थी हूंदी ऐं उन वक़्तु ई फौरी तौर ते मौत वाक़िअ थी हूंदी। हाणे एरिथमियाज़ जो इलाजु छा आहे? उनजो इलाजु आहे शॉक, जेको तव्हां ॾिठो हूंदो त शॉक ॾेई करे वरी जेको उनजी रफ़्तार जेका अॻिते पोइते थी आहे इनखे नॉर्मल कयो थो वञे। ॿाहिरनि मुल्कनि में इहे जेके शॉक ॾियण वारा औज़ार तव्हांखे रोडनि रस्तनि ते मिलंदा ऐं माण्हू बि ट्रेंड आहिनि। त अहिड़ो को माण्हू ॾिसो था बेहोश पियो आहे, तव्हां फौरी तौर ते ॾिसंदोसि त नब्ज़ आहे न आहे, उहो तव्हां औज़ार माण्हू सां लॻायोसि, उहो पाण ई डिटेक्ट कंदो त हिनखे शॉक जी ज़रूरत आहे या न आहे। त हाणे इहा असां वटि फैसिलिटी कान्हे, इहा सिर्फ़ु असां वटि इस्पतालुनि में फैसिलिटी आहे। त मुंहिंजो मैसेज इहो ई हूंदो त जेकॾहिं शक थिए थो फौरी तौर ते इस्पताल खणी वञो। पंहिंजी का तदबीर अहिड़ी का जेके असांजा हूंदा बराड़िया माण्हू हीअं करियोसि, तेल मालिश करियोसि, या जेके बि का शइ करण जी का अहिड़े कंहिं बि जो बि साइंटिफिकली फ़ाइदो नज़र कोन आयो आहे। डायरेक्ट वञी हॉस्पिटल, डायरेक्ट कोशिशि कयो त जल्द खां जल्द इस्पताल पहुचो। हिकिड़ी इहा शइ जेका आहे सा बेसिक आहे, कोशिशि कयो जल्द खां जल्द इस्पताल पहुचो। ॿी अहिड़ी का शइ, कुझु चवंदा आहिनि त एस्पिरिन जी टिकी रखोसि, पर हाणे कुझु ॾींहं अॻु में हिकिड़ो आयो जंहिंखे असुल में थियलु हुजे फालिज, कंहिं हुनखे सम्झो त हिनखे आहे हार्ट अटैक आहे, एस्पिरिन जी टिकी रखी छॾियईंसि। हाणे एस्पिरिन जी टिकीअ सां छा थियो, हुनखे को दिमाग़ जी रग फाटी पई, अॻु में ई रतु छुटो हुयो, एस्पिरिन जी दवा जो ॾिनई त रहंदो वञा रतु वधी वियो। त हाणे अहिड़ी असां का दवा आहे कोन जो तजवीज़ करे सघूं था। आहे हा, ट्रेंड के पैरामेडिक्स हूंदा आहिनि जेके पहिरियों ई पहुची वञनि एम्बुलेंस सां, उहे का शइ कनि था त उहा अलॻि शइ आहे। मरीज़ जे लाइ इहा ई हिदायत आहे त जेकॾहिं तव्हांखे आहे, अॼुकल्ह रोड रस्ता थी विया आहिनि, फौरी तौर ते इस्पताल में वञी पहुचो। डॉक्टर फैज़ साहिब, एहतियात 5 शयूं अहिड़ियूं हुजनि जेको माण्हू एहतियात करे ऐं दिलि जे बीमारियुनि खां बची सघे। ऐं एहतियात जेसि ताईं आहे, सभ खां पहिरियों मां ईअं चुमे त दिलि जी बीमारी कंहिं बि रिस्क फैक्टर खां सवाइ तमामु घटि थींदी आहे। रिस्क फैक्टर खे कंट्रोल कयो, माना जंहिंजो ख़दशो हुजे त इहे बीमारी कराए सघनि था, उहे कंट्रोल हुजनि। कहिड़ा कहिड़ा आहिनि? सिगरेट नोशी कयो था पिया, हिन में ख़दशो आहे दिलि जी बीमारी, उनखे तर्क करे छॾियो। वज़न वधियलु आहे, पंहिंजे वज़न खे घटायो। ब्लड प्रेशर जो मसइलो आहे, ब्लड प्रेशर खे कंट्रोल कयो। शुगर आहे, शुगर खे कंट्रोल कयो। लाइफ स्टाइल तव्हांजी जेका आहे सा उहा अहिड़ी आहे जो खाधो पीतो सिहत बख़्श न आहे, खाधे पीते खे उन में कंट्रोल कयोसि। रिस्क फैक्टर खे कंट्रोल कंदव, दिलि जी बीमारी पाण ई ॼाणे घटिजी वेंदी। घणा स्टेप्स रोज़ानो खणे भला? अॼुकल्ह त माण्हू उथनि ई नथा न, सोफ़े तां वेठा ई वेठा आहिनि। स्टेप्स जो जेसि ताईं आहे सा दिलि जी बीमारियुनि खे जेके आहिनि उनखे प्रिवेंट करण जे लाइ रोज़ानो अधु घंटो एक्सरसाइज़ घटि में घटि 5 ॾींहं करणी आहिनि। अधु घंटे जी वॉक करणी आहे, घटि में घटि हफ़्ते में 5 ॾींहं। हाणे वॉक तव्हांखे कीअं करणी आहे? वॉक जेको अक्सर असां हिते ॾिसंदा आहियूं त जूअं पेर वारी वॉक, इहा वॉक कोन करणी आहे। वॉक एतिरो तेज़ कयो जो तव्हांजी थोरी दिलि जी रफ़्तार तेज़ थिए, थोरो तव्हांखे सको महसूसु थिए। असां त ॾिठो आहे त ॿ ॼणा पाण में वञनि था, इहो पंहिंजो ज़मीर खे राज़ी करिणो आहे। मेडिकली फ़ाइदो कोन थींदो, शुक्र आहे जो हलंदे हलंदे सिगरेट नथा पीअनि, न त इहो बि करे सघनि था। पर मां वरी ॿी ॻाल्हि कंदो आहियां, न करण खां त इहा बि बहितर आहे। माना ईअं घर में वेठा हुजो, इन खां इहा बहितर आहे। पर असुल वॉक इहा आहे जेका तव्हां तेज़ क़दमुनि सां कयो था, तव्हांजी दिलि जी रफ़्तार घटि थी थी पए। ऐं साइंस त इहो बि चवे थी त जंहिंखे दिलि जी बीमारी आहे, 2 ॾींहं जेके आहिनि न से रेज़िस्टेंस एक्सरसाइज़ जंहिंमें वेट लिफ्टिंग वग़ैरह बि अचे थी वञे, त इहा बि करणी आहे। अॼुकल्ह त ॿुधंदा हुआसीं त इहो नौजवाननि जो आहे, केरु वेंदो जिम में त वॾा हुनखे दड़का ॾींदा हुआ त छा थो करे। त इन एक्सरसाइज़ जो बि फ़ाइदो आहे। 2 ॾींहं इहे बि तव्हां शामिलु करे छॾियो। ओके डॉक्टर साहब, हाणे अचूं था तव्हांजे इदारे SICVD तरफ़। SICVD लाड़काणे में माण्हुनि जे लाइ कहिड़ियूं सहूलियतूं फ़राहम करे थी? आम तौर ते माण्हू चवनि था त वञूं था, डॉक्टर चवनि था बाबा हिनखे सखर खणी वञो, हिनखे कराची खणी वञो, उते वधीक बहितरु इलाजु थींदो। ऐं SICVD लाड़काणो पहिरियों सैटेलाइट सेंटर आहे। हे जेको सैटेलाइट सेंटर्स जो मॉडल आहे, उन में लाड़काणो पहिरियों सेंटर आहे जंहिंजो इफ़्तिताह थियो हो ऐं उहो कमु करे थो पियो। लाड़काणे में उहे सभु सहूलियतूं आहिनि जेके सखर में आहिनि, जेके कराची में आहिनि। अहिड़ो का बि कान्हे का जेका डे टू डे मरीज़नि जी का तकलीफ़ हुजे, ऐं उन जो लाइ ऐं ओतिरी एक्सपर्टीज़ मौजूदु आहे।
मूंखे यादि नथो अचे जो पोयनि 5-6 महीननि में मां को दिलि जी बीमारी जे लाइ को मरीज़ ईअं रेफर कयो हुजे त हिते उहा सहूलियत मौजूदु न आहे। हिते हर किराए छो आहे? ॾिसो माण्हू चवंदा मिठी जो जेको SICVD आहे सेंटर उहो सुठो आहे, टंडे मोहम्मद ख़ान जो बि सुठो आहे, सखर जो बि सुठो आहे, इवन हैदराबाद जो बि सुठो आहे। लाड़काणे जो एॾो मथे छो कोन अची सघियो आहे ॻाल्हि में, ऐं उनजी किराए छो आहे? लाड़काणे में हिकिड़ो त मां हिकु शइ खे ॾिसण जो आदी हूंदो आहे त मां ॿिए खे ॾोह ॾियण जी बजाए पाण ते ज़िमो खणंदो आहे। हिकिड़ो थी सघे थो त असां अवाम में उहा आगाही कोन ॾिनी आहे, हिकिड़ी असांजी इहा कोताही आहे त असां अवाम खे उन मीडिया में या उन्हनि माण्हुनि ताईं उहो मैसेज कोन पहुचाए सघिया आहियूं त असां कहिड़ियूं कहिड़ियूं सर्विसिस ॾियूं था पिया। ॿियो इहो आहे त असांजो जेका बिल्डिंग आहे उहा जीअं त पहिरियों सेंटर हुयो त पर्पस बिल्डिंग कान्हे का, सिविल अस्पताल में अंदरि ई मौजूदु आहे, त उन बिल्डिंग जी एक्सेस एग्ज़िट ऐं बिल्डिंग जी कैपेसिटी जेका आहे सा उहा थोरी लिमिटेड आहे। तंहिंजे करे बि माण्हुनि खे लॻंदो हूंदो त इहा का अलॻि सां एंटिटी आहे, अलॻि सां बिल्डिंग कान्हे का। जॾहिं त हू जॾहिं अंदरि अचनि था पिया त सर्विसिस जेके आहिनि जेके सर्विसिस आहिनि उहे सभु सर्विसिस आहिनि। हाणे मां तव्हांखे जीअं सर्विसिस ते ईंदो वञा, जेकॾहिं हार्ट अटैक जो मरीज़ ईंदो त 24 घंटा एंजियोप्लास्टी जी सहूलियत मौजूदु आहे। जेकॾहिं फेल्यूर सां मरीज़ अचे थो पियो ऐं एडवांस फेल्यूर आहे त वेंटिलेटर जी सहूलियत मौजूदु आहे, वेंटिलेटर असां हुते कंदासीं। जेकॾहिं उनखे एकोकार्डियोग्राफी ज़रूरत आहे, एकोकार्डियोग्राफी थींदी। एमरजेंसी 24 घंटा आहे। असां वटि बाईपास जी सहूलियत मौजूदु आहे, दिलि जे वालनि जी तब्दीली जी सहूलियत मौजूदु आहे। बाईपास सर्जरीज़ हिते लाड़काणे में कंदा आहियो? माण्हू चवंदा त सखर मां करायो। लाड़काणे में 1200 खां वधीक बाईपास सर्जरी असां करे चुका आहियूं। लाड़काणे में इन ई सेंटर में असांजो जेको 2nd फ्लोर आहे उहो डेडिकेटेड आहे बाईपास जे लाइ। बाईपास सर्जरी रेगुलर थियनि थियूं पियूं, उन में असांजा वार्डन में पेशेंट दाख़िल थियनि था पिया, उन्हनि जी बाद में देखभाल जे लाइ OPD बि थिए थी पई। त बाईपास ते एतिरी ज़बरदस्ती थी पई थिए। ऐं ॿियो इहो आहे त या त मरीज़ इन जे लाइ चवंदा हूंदा जो ॿियनि सेंटर्स ते उन्हनि खे वेट करिणो थो पए, लाड़काणे में ॻाल्हि डिघी वेटिंग लिस्ट बि कान्हे का। हिते जीअं अचनि था पिया हर शइ तयारु थी वञे थी। ऐं बाईपास मां जीअं तव्हांखे कयुमि त 1200 खां वधीक बाईपास असां करे चुका आहियूं। इन दौरान जेके दवाऊं आहिनि उहे मरीज़ पंहिंजूं वठंदा या तव्हांजो इदारो ॾींदो आहे? इन हॉस्पिटल उनखे हिकिड़ी जेकॾहिं इंजेक्शन बि लॻंदी त उहा फ्री ऑफ कॉस्ट आहे। हिकिड़ी मेडिसन बि लॻंदी, स्टेंट जेका लॻे थी पई, जेको अॻ में असां ज़िक्र कयूं ॻाल्हायूं पिया, जंहिंजो 5 खां 8 लखनि ताईं ख़र्चु बि आहे स्टेंट जो। जेतिरा स्टेंट पेशेंट खे लॻंदा फ्री आहिनि। सर्जरी जेका थिए थी पई उन में जेकॾहिं को वेल वग़ैरह लॻे थो का बि आहे, हर शइ इन हॉस्पिटल हिकिड़ो दफ़ो जॾहिं दाख़िल थी वियो सॼी शइ फ्री ऑफ कॉस्ट। पोइ इहे नंढियूं शिकायतूं छो आहिनि? त हिकिड़ा चवंदा इहे जेका इंजेक्शन आहे जंहिंमें ख़बर पवंदी आहे त हिनखे हार्ट अटैक 24 घंटे या 48 घंटनि में थियो आहे, कलाकनि में थियो आहे या न थियो आहे, या जेको आहे सो कार्डियो आहे, इको कार्डियो वग़ैरह, उहे चवनि था हेठियों स्टाफ तव्हांजो चए थो वञी बाबा ॿाहिरों प्राइवेट में कराए छो। हाणे ॻाल्हि हीअं त मां तव्हांखे अॻे में ॿुधायुमि त कुझु बिल्डिंग जे कंस्ट्रेंट्स जे करे असांखे इशूज़ आहिनि। हिते फुल फ्लेज लेबॉर्ट्री जे लाइ का स्पेस कोन्हे का। असांजी लेबॉर्ट्री वॾी न हुजण जे करे असां मेक शिफ्ट हिकिड़ी लेबॉर्ट्री ठाही आहे त जीअं असांजो कमु हले। उन जा कुझु वर्किंग आवर्स आहिनि, पर एमरजेंसी मां तव्हांखे अर्ज़ु कयुमि न त इहे उहे टेस्ट आहिनि जेके नॉन एमरजेंसी आहिनि, जेके तव्हां ॿिए ॾींहं ते बि कराए सघो था पिया। त अहिड़ी का शइ न आहे जेका एमरजेंसीअ में रिक्वायर्ड आहे ऐं रिफ्यूज़ थिए। उहे अहिड़ियूं शयूं, हाणे एको जेको आहे सो कराचीअ में या सखर में बि 24 कलाक कोन खुलियल हूंदो आहे। ऐं एको का एमरजेंसी में जेकॾहिं एको जी ज़रूरत हूंदी त असां एको करे उहो डॉक्टर पाण ई ॾिसी छॾींदो आहे। पर जेको आम हिकिड़ो स्टेबल पेशेंट आहे, कंहिं सर्जरी जे लाइ ॿी सर्जरी जे लाइ वञे थो या ईअं ई कंहिं हुनखे एको कराइणो आहे, त उहा 24 कलाक किथे बि खुलियल कोन हूंदी आहे। त असां वटि बि खुलियल कान्हे। तव्हां वटि सर्जन्स सभु आहिनि या ॿाहिरां घुराइणा पवंदा आहिनि तव्हांखे? असां वटि सॼी हाणे फैकल्टी जेका आहे सा हिते पंहिंजी मौजूदु आहे। हा, कुझु हिकु ॿ जेके आहिनि से वेरी स्पेशलाइज़्ड हिकु ॿ के माण्हू उहे आहिनि जेके हैदराबाद बि डील कंदा हूंदा, लाड़काणे बि। अदरवाइज़ असांजी सॼी फैकल्टी जेका आहे लाड़काणे जी उहा पंहिंजी आहे ऐं उहा सिर्फ़ु लाड़काणे जी आहे। तमामु ज़बरदस्त डॉक्टर साहिबु। लास्ट आम माण्हूअ जे लाइ, कॉमन माण्हू अचनि था, उहे चवंदा तव्हांजा गार्ड उन्हनि सां ॾाढी बदतमीज़ी सां था ॻाल्हाइनि। ऐं इहो सवालु अगेन मां उहो ई चवंदुसि त मां ॿियनि खे ॾोह ॾियण जी बजाए मां पाण ते रखंदुसि त कुझु केसिस में थी सघे थो। पर हाणे तव्हां मूंखे ॿुधायो, तव्हां बि लाड़काणे जा आहियो, मां बि लाड़काणे जो आहियां, त असांजे माण्हुनि खे जेकॾहिं हिकिड़े माण्हूअ सां 5 माण्हू न वेंदा त चवंदा त मरीज़ खे
कीअं ख़बर पएसि मां बि हुन सां गॾु आहियां इहो ख़राबु आहे, इहो न वञणु हिकु वटि घुरिजे। असांजो सर जेकॾहिं एमरजेंसीअ में 5 माण्हू हूंदा, हर मरीज़ सां 5 माण्हू ईंदा त उन डॉक्टर काॾों ॾिसंदा। ऐं असांजी आहे कार्डियक एमरजेंसी, उते स्पेस खपे। तव्हां माण्हुनि खे सवले नमूने पैगाम ॾियो त बाबा मरीज़ जो ख़्यालु असां रखूं था, सिर्फ़ु हिकिड़ो अटेंडेंट अचे बसि। बिल्कुलु। हाणे हिन तव्हांजे फोरम सां मुंहिंजी उन्हनि सभिनी मरीज़नि खां इहा ई आहे त असांजो जेकॾहिं स्टाफ या गार्ड कंहिं शइ खां मना करे थो पियो त उन ते एतिराज़ न कयो। हू जेकॾहिं चवे थो त हिकिड़ो अटेंडेंट गॾु हूंदो, ॿिया न हिकिड़ो ई हुजनि, वञे। हिकिड़ो ई वञे। हो जेकॾहिं चवे थो त मुलाक़ात जो टाइम हे फिक्स आहे, तव्हां हर वक़्तु तव्हां जेकॾहिं चवंदोसि त उहो चाचो आयो आहे ॻोठाऊं, इन खे हिन महिल मिल रहा आयुसि, त हाणे उनखे काॾों मिल रहा आहियूंसि, त तव्हांजो त हिकिड़ो चाचो आहे पर मूं वटि 20 मरीज़ दाख़िल आहिनि, पोइ 20 ॼणनि खे जो मिल रहा आहियूं, त पोइ वेटिंग टाइम ऐं उन टाइम में पेशेंट मैनेजमेंट में शिकायत थी थिए। Valid. त इन जे करे असांजे गार्ड्स खे जेकॾहिं असां न कंदासीं त पोइ सिस्टम इहो जेको हाणे तव्हां ॾिसो था पिया, इहो मेंटेन रखण में काफ़ी मुश्किल ईंदी। न, इहो त हुजणु घुरिजे। जेके सर्टेन डिसिप्लिन्स आहिनि उहे त हुजणु घुरिजनि। उन में कामन इन क़िस्म जी न हुजे जो तव्हां वारी ॻाल्हि त ॻोठा अचे जंहिं महिल अचे ऐं मरीज़ खां पुछे, ईअं न हुजणु घुरिजे। ओवरऑल जेका आहे सा तव्हांखे कंहिं क़िस्म जी हिते खोट इदारे जे पारां स्टाफ फैकल्टी मां, इक्विपमेंट मां या दवाउनि मां महसूसु थी आहे, तव्हां मथे लिखियो आहे, या इंडिपेंडेंट हिकिड़ो तव्हां चओ था त असांजो यूनिट जीअं ॿियनि सैटेलाइट यूनिट्स आहिनि, ईअं हिकिड़ो इंडिपेंडेंट हुजे हॉस्पिटल खां ॿाहिरि। असांजो जेको आहे जॾहिं खां SICUD सिस्टम ठहियो आहे, असांजो एग्ज़ीक्यूटिव डायरेक्टर प्रोफेसर जावेद अकबर सियाल, जेको पाण बि लाड़काणे जो ई आहे, उन जे तवसत सां तमामु बहितरीनु सिस्टम हले थो। जंहिं बि शइ जी ज़रूरत आहे, अहिड़ी का शइ कान्हे का जो अवेलेबल कोन्हे। हा, कॾहिं कॾहिं के लॉजिस्टिक इशू विच में अची था वञनि, त उहे अहिड़ा हूंदा आहिनि जो असांजे ऑपरेशन में का रुकावट कान्हे। त हिन वक़्तु असां वटि दिलि जे बीमारियुनि खे ट्रीट करण जी, ख़िदमत करण जी हर सहूलियत मौजूदु आहे। गॾोगॾु असांखे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन या ॿियनि सां बि असांजो लियाज़न आहे त एट लार्ज उन्हनि जो बि असां सां हमेशह तावन ई रहियो आहे। अहिड़ी का कुझु इशूज़ आहिनि। इशूज़ जेके इहे आहिनि, से बिल्डिंग जेका आहे सा असांजी सिविल अस्पताल में अंदरि आहे। भरिसां वारी बिल्डिंग जेका आहे सा उहा कार्डियोलॉजी जो पार्ट ई हुई, जेका फ़िलहालु उते मेक शिफ्ट एमरजेंसी ठाही वई आहे। उन जे करे असांजो वर्कलोड बि वधियो आहे। उमेदु आहे त कुझु महीननि में नई बिल्डिंग ठही वेंदी, इहा असांखे पुराणी बिल्डिंग असांजे हैंड ओवर कंदी, त असांजो जेको पेशेंट अचे थो पियो गेट मां, जेका अॼुकल्ह दुश्वारी आहे, पहुचंदी नथो सघे, रश लॻी पई आहे, त असां इन सॼे सिस्टम खे मैनेज कंदासीं ऐं जेके एग्ज़िस्टिंग असांजूं सहूलियतूं आहिनि उनखे एक्सपैंड कंदासीं ऐं वधीक असां शयुनि खे बहितर करे सघूं था। जेकॾहिं असांखे इहा बिल्डिंग मिली हूंदी त पूरे खे असां पंहिंजो सेटअप असांजो अची वेंदो, त अञा वधीक बहितर थी सघे थो। तमामु ज़बरदस्त ॻाल्हियूं थियूं तव्हां सां डॉक्टर फयाज़ मुश्तबा साहब। असांजी पॉडकास्ट में अचण जी महिरबानी, असांजे स्टूडियो में अचण जी तव्हांजी महिरबानी। थैंक यू साईं, तमामु ख़ुशी थी। तव्हांजो नालो त ॿुधंदा रहंदा हुआसीं, तव्हां सां मिली करे ऐं हे जीअं कचहरी नमूने सां तव्हां सां ॻाल्हियूं करे तमामु ख़ुशी थी। थैंक यू। अॼोकी पॉडकास्ट में एतिरो ई। वरी कंहिं ॿी पॉडकास्ट में ॿिए महिमान सां गॾु हाज़िर थींदासीं। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।